ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारत निर्वाचन आयोग डहार ले मतदाता सूची के एसआईआर के अंतर्गत छत्तीसगढ़ म आज ड्राफ्ट मतदाता सूची के प्रकाशन करे गिस। जाने माने साहित्यकार अउ ज्ञानपीठ पुरस्कार ले सम्मानित विनोद कुमार शुक्ल के आज रईपुर म निधन होगे। अउ विकसित भारत जी राम जी अधिनियम के बारे म लोगन मन ल जागरूक करे खातिर राज्य भर म विशेष ग्राम सभा के आयोजन करे जाही। भारत निर्वाचन आयोग डहार ले मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण अभियान एसआईआर के अंतर्गत छत्तीसगढ़ म आज ड्राफ्ट मतदाता सूची के प्रकाशन करे गिस। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी यशवंत कुमार ह आकाशवाणी समाचार ले गोठबात करत बतइन कि एसआईआर के अंतर्गत राज्य म 1,84,95,920 झन मतदाता मन के गणना प्रपत्र मिले हे। उहें, 6,42,234 मतदाता मन ल मरे पाए गिस। 19,13,540 मतदाता मन ल स्थानांतरित अउ अनुपस्थित पाए गिस। संगे संग 1,79,043 झन मतदाता मन के नांव ह एक ले जादा जगह म पाए गिस। पाछू मतदाता सूची के तहत छत्तीसगढ़ म 2,12,30,737 झन मतदाता रिहिस हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बतइन कि ड्राफ्ट मतदाता सूची ले जुड़े दावा आपत्ति आज ले 22 जनवरी तक ले जाही। सुनवाई अउ सत्यापन 14 जनवरी तक करे जाही। मतदाता सूची के आखिरी प्रकाशन 21 फरवरी के करे जाही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह राज्य के लोगन मन ले अपील करे हे कि अपन नांव ड्राफ्ट सूची म देखय। यदि कोनो शिकायत हवय, त ओमन दावा आपत्ति ल निर्धारित करे गे समय के भीतर करा सकत हे। ओमन लोगन मन ले अपील करिन हे कि जिखर नांव मतदाता सूची म नइ हे, ओमन घबरावय झन। मतदाता सूची म नांव जोड़े के काम ल आगू घलो करे जात रही। राज्य के जाने माने साहित्यकार अउ ज्ञानपीठ पुरस्कार ले सम्मानित विनोद कुमार शुक्ल के आज रईपुर म निधन होगे। करीबन 88 बछर के श्री शुक्ल के पाछू कुछ दिन पहिली ले अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रईपुर म इलाज चलत रिहिस। आज संझा करीबन 5 बजे ओखर निधन होगे। विनोद कुमार शुक्ल ल कुछ दिन पहिली ज्ञानपीठ पुरस्कार ले सम्मानित करे गे रिहिस। उखर उपन्यास दीवार में एक खिड़की खातिर ओमन ल साहित्य अकादमी पुरस्कार घलो दे गे रिहिस। उखर कविता संग्रह लगभग जय हिंद अउ उपन्यास नौकर के कमीज ल बहुते जादा प्रसिद्धि मिले रिहिस हे। श्री शुक्ल ह पाछू 50 बछर ले साहित्य लेखन के काम म जुड़े रिहिन। उखर किताब के कई ठिन भाषा म अनुवाद घलो करे गे हे। केरल के पलक्कड़ म छत्तीसगढ़ के सक्ती जिला के एक झन मजदूर के हत्या कर दे गे हे। मिले खबर के मुताबिक, करही गांव के रहवइया राम नारायण बघेल ह एक हफ्ता पहिली मजदूरी करे खातिर पलक्कड़ गे रिहिस। ए दौरान ओमन काम खोजे बर घूमत रिहिस। उही समय उहां के स्थानीय लोगन मन ह राम नारायण बघेल ल बांग्लादेशी घुसपैठिया समझ के पीट-पीट के मार डरिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए घटना म शोक जतावत किहिन कि कोनो भी निर्दोष मनखे के संग अइसना घटना झन करय। मुख्यमंत्री ह पीड़ित परिवार ल 5 लाख रुपया के सहायता राशि दे के घोषणा करे हे। विकसित भारत रोजगार अउ आजीविका गारंटी मिशन ग्रामीण जी राम जी अधिनियम के बारे म लोगन मन ल जागरूक करे खातिर राज्य भर म विशेष ग्राम सभा के कार्यक्रम राखे जाही। अनुसूचित क्षेत्र के गांव मन म 24 दिसंबर के राष्ट्रीय पेशा दिवस के मौका म ग्राम सभा राखे जाही। उहें, बांचे ग्राम पंचायत मन म 26 दिसंबर के विशेष ग्राम सभा होही। ग्राम सभा मन म जी राम जी अधिनियम के प्रावधान, बाढ़े रोजगार गारंटी अउ विकसित भारत 2047 ऊपर गोठबात करे जाही। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग डहार ले जारी करे गे दिशा निर्देश के मुताबिक ग्राम सभा के दौरान ग्राम पंचायत मन म लोगन मन ल नेवता दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भाजपा सरकार के 2 बछर के कार्यकाल पूरा होए के बाद मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन कार्यकाल के तीसरइया बछर ल महतारी गौरव बछर के रूप म मनाए के घोषणा करे हे। ओमन किहीन कि महतारी गौरव बछर के दौरान राज्य सरकार के जम्मो प्रमुख योजना अउ कार्यक्रम ल महतारी अउ बहिनी मन ल ध्यान म राखत करे जाही। ए बछर न सिरिफ महतारी शक्ति के सम्मान के चिन्हा रिही, भलुक उखर सशक्तिकरण, सुरक्षा, स्वास्थ्य, स्वावलंबन अउ सामाजिक गरिमा ल नवा पहिचान दिलाए के काम करे जाही। ओमन आशा जतावत किहीन कि महतारी गौरव बछर के माध्यम ले छत्तीसगढ़ म महतारी शक्ति के अगुवई, सहभागिता अउ सम्मान के एक ठन नवा इतिहास लिखे जाही, जउन ह विकसित छत्तीसगढ़ ल अउ जादा मजबूत बनाही। मुख्यमंत्री ह बतइन कि राज्य सरकार ह अपन कार्यकाल के पहिली बछर ल विश्वास बछर अउ दूसरइया बछर ल अटल निर्माण बछर के रूप म मनाए गे हे। प्रदेश के जम्मो ग्राम पंचायत मन म हरेक महीना के 7 तारीख के आवास दिवस के रूप म मनाए जाही। ए बारे म पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग ह दिशा निर्देश जारी कर दे हे। एखर उद्देश्य प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के तहत गांव क्षेत्र मन म आवास निर्माण के काम ल गति देना, हितग्राही मन ल जागरूक करना अउ निर्माण काम के दौरान अवइया समस्या ल मउका म निपटारा करना हे। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के प्रमुख सचिव निहारिका बारिक सिंह ह बतइन कि आवास दिवस के दिन ग्राम पंचायत मन म मंजूर करे गे भवन अउ जउन हितग्राही मन के घर ह पूरा बन गे हे, ओमन जम्मो हितग्राही मन के सूची ल सार्वजनिक रूप ले बतावय। संगे संग हितग्राही मन ल आवास स्वीकृति प्रमाण पत्र घलो बांटे जाही। ओमन बतइन कि आवास दिवस के मउका म पीएम जनमन के तहत अवइया हितग्राही मन के आवास निर्माण काम ल प्राथमिकता के संग पूरा करे खातिर विशेष गोठबात घलो करे जाही। राष्ट्रीय किसान दिवस ल आज छत्तीसगढ़ के संगे संग देश भर म मनाए जात हे। ग्रामीण मुद्दा के जादा समझ अउ किसान मन के कल्याण करे खातिर अपन जिनगी ल समर्पित करइया पूर्व प्रधानमंत्री चौधरी चरण सिंह के जयंती के मउका म ए दिवस ल मनाए जात हे। उहें, राष्ट्रीय किसान दिवस के मउका म रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म कार्यशाला के आयोजन करे गिस। ए मउका म केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह देश के किसान मन ले वर्चुअल संबोधित करीन। ए दौरान छत्तीसगढ़ के 27 झन किसान कृषि विज्ञान केंद्र के किसान मन ल घलो वर्चुअल जोड़ीन। राज्य सरकार ह लोक निर्माण विभाग के 13 झन उप अभियंता मन ल सहायक अभियंता के रूप म प्रमोशन करे हे। ए जम्मो अभियंता मन के नवा पदस्थापना सूची ल अलग ले जारी करे जाही। उहें, लोक निर्माण विभाग डहार ले भ्रष्टाचार म शामिल होए के आरोप म सुकमा के एक झन कार्यपालन अभियंता, बीजापुर अउ जगदलपुर के दू झन अनुविभागीय अधिकारी मन ल निलंबित कर दे गे हे। ए जम्मो झन के खिलाफ बीजापुर के नेलसलनार, कोडोली, मिरतुर, गंगालूर रद्दा के निर्माण काम म कथित भ्रष्टाचार के आरोप म कार्रवाई करे गे हे। निलंबन के समय सीमा म इखर मुख्यालय ल नवा रईपुर के प्रमुख अभियंता कार्यालय म निर्धारित करे गे हे। राज्य सरकार डहार ले अवइया खरीफ विपणन बछर म किसान मन ल धान अउ आने फसल के प्रमाणित बीजा देवाय के तैयारी शुरू कर दे गे हे। एखर बर छत्तीसगढ़ राज्य बीज अउ कृषि विकास निगम डहार ले 31 ठन बीजा ल केंद्र के माध्यम ले आने-आने फसल मन बर किसान मन के 21,400 हेक्टेयर ले जादा रकबा म बीजा उत्पादन खातिर पंजीयन करे गे हे। सरकार ह ए बछर किसान मन ल करीबन 6,37,000 कुंटल ले जादा प्रमाणित बीजा देवाय के लक्ष्य राखे हे। मिले खबर के मुताबिक, पंजीकृत बीज उत्पादक किसान मन के प्रक्षेत्र के बीज प्रमाणीकरण संस्था के सहायक बीज प्रमाणीकरण अधिकारी मन डहार ले खड़े फसल के निरीक्षण कर ले गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारत निर्वाचन आयोग डहार ले मतदाता सूची के एसआईआर के तहत छत्तीसगढ़ म आज ड्राफ्ट मतदाता सूची के प्रकाशन करे गिस। जाने माने साहित्यकार अउ ज्ञानपीठ पुरस्कार ले सम्मानित विनोद कुमार शुक्ल के आज रईपुर म निधन होगे। अउ विकसित भारत जी राम जी अधिनियम के बारे म लोगन मन ल जागरूक करे खातिर राज्य भर म विशेष ग्राम सभा के आयोजन करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।